हमर गांव म अतके अच्छा सुग्घर पताल कोनो करा देखे बर नी मिले। जब तक सूरज चांद रहेगा, देसी पताल तेरा नाम रहेगा। दीदी। हमन जाथन ओ अम्मा पिकनिक, संगी संगी जाबो। हाँ हाँ जावा, जल्दी आ जाहा बेटा हो। तहाँ कल ले परिहा अंते तंते घूमना नी हे। चला ना बे अच्छू बच्चू, कत्ता बेरा करिहा रे। ओती सब्जी घला खरीदे बर लागही। एक तो असने 8 बज घले हे। नर्सरी जावत ले बेरा हो जाही। अउ फेर सब्जी वाले के टुरा मन ले बलाए बर लागही। चला चला जल्दी करा। हाँ हाँ चला चला निकलबो, अबे दे तैयार होई गे हन। हाँ हाँ चला चला जल्दी चला। फेर ओती जात ले कतका बेरा हो जाही। साले बालू तैं नी जास। अउ ओतको म साला नवा कपड़ा पहिन के आ गे हे। जा साला नवा कपड़ा निकाल, ठीक हो जाही। हमीच ला पहिन के जाबो गा। ते का का जाबे रे टुरा, बड़का बड़का मन संग नानबुटी नी आस। नहीं जास त घर म रही चुपचाप। अउ अम्मा काबर उसने काबर कहथस, महूं जाहां कहत हंव। हाँ हाँ ले चल ठीक हे जाबे, लेगबो तहूं ला। लेकिन जा जल्दी ये नवा कपड़ा ला निकाल के आबे, नहीं तो फेर ओती जाबे त ठीक हो जाही। हाँ जाबे बारूद, ओला छोड़ के आबे नवा कपड़ा ला। हरेली के दिन पहिनबे नवा कपड़ा ला रे। महूं ओ दिन अपन नवा कपड़ा ला पहिनिहां, जा ओला छोड़ के आ। हाँ हाँ ठीक हे, मैं जुन्ना कपड़ा पहिन के आत हंव, चित दे महूं ला गोइहा। चल बच्चू, जल्दी जल्दी जा। चल रे करिया जा। अब बारूद ला बे, अगोरबो काहे बेचारा ला? कइसे आस बे साला गधा? एक ठा दिमाग नी हे साला के। चल जल्दी। साले बारूद ला नहीं लेगन कहथन त ते होला अगोरे बर कहथस। अब हाव हाव, चला चला जल्दी। अबे रुका ना रे, महूं ला अगोरा बे। अरे बच्चू भैया रुक ना बे, रुक ना बे। छेकबे अम्मा छेकबे ओ, टुरा बारूद ला पीछू पीछू आन मत देबे हमन के। मोला नहीं लगी। उठा महूं ता हुलूट, महूं जाहां पिकनिक ओमन के संग मा। उठा ओ छेकत काबर हस मोला। कहूं नहीं जास टुरा, नानबुटी हस तैं, घर म रही चुपचाप। काबर? मोला काबर नहीं जान देस? ओइच मन ला जान देथस, मोला कहूं कोती जान नहीं देस। मैं नहीं जाना, महूं जाहां पिकनिक। जान दे मोला, उठ आगू ले। अरे नहीं जास कहत हंव, तोला समझ नहीं आते घर मा। चल चुपचाप अंदर मा पड़बे। अपन मैं सोचेच करते मोला कहूं कोती जान नहीं देवे। मैं ह ना बेटा तोर बर स्पेशल रोटी बनाए हंव। ओइला खाबो जी दोनों कोई मस्त चाय मा बोर के। तहाँ ले रोटी ला खाए के बाद तैं ह अपन संगी मन का बांटी खेले चल देबे। हाँ हो ठीक हे। आवा पताल हे पताल, पूरा लाले लाल पताल। दादू लाल हो चाहे बाबू लाल, खाओ पताल लाले लाल। मात्र 200 रुपया किलो। हमर गांव म अतके अच्छा सुग्घर पताल कोनो करा देखे बर नी मिले। जब तक सूरज चांद रहेगा, देसी पताल तेरा नाम रहेगा। दीदी भैया बहिनी भौजी, मात्र 2 किलो पताल बचे हे, जल्दी आवा। आओ बड़का दई आओ, काय लेबे तेला बताओ। देखो बड़का दई रंग रंग के सब्जी लाए हंव, पसंद आथे त ले ले। मैं लेहे नी आए हंव गा। हाँ त मैं मंगोइया मन ला पैसा वैसा नी देवंव बड़का दई, अउ सब्जी तो बिल्कुल नी देवंव, एकर भाग जा। अरे निपोरवा, मैं कछु मांगे नी आए हंव गा। मैं तोर मुंह देखे आए हंव, कइसे पनबिछिया कीरा कस दिखत तोर मुंह ह। तोर सही आदमी मैं एती बर पहली बार देखत हंव। ओही नाम से मैं ह तोला कोन ए कके देखे आए हंव, चिन्हारू नी मिलत रहे ता। देख बड़का दई, चुपचाप भाग जा तैं करा ले। उसने कके तैं मोर ग्राहक ला बिचकारत हस, भाग ए करा ले। एक से एक आदमी बिहन्ना बिहन्ना दिमाग खराब कर देथे। ले ले ले, आवा आवा पताल हे। रंग बिरंग के सब्जी पावा, एती आवा। ओ पताल वाला, पूरा अलकरहा मुकान के आदमी। हे, हे, एकर मुंह तो गुखोदली चिरई कस दिखत हे। काय लिहा तेला बतावा, एती ओती कचरबाजी मत करा। ये साला के जसना मुंह हे तसने गोठियात घलो हे। पताल लेबो का काय हन तैं यार, अलकरहा मुकान के आदमी तैं आय बाय गोठियात हस। का कहा पताल लिहा? लेवन लेवन छांटा भाई, 200 रुपया किलो, मात्र 2 किलो बचे हे। हाँ ठीक हे, लेकिन तोर पताल में कीरा वा थोड़ी ना होए हे। हाँ, ओमा महूं तो घुसरे नहीं भाई, मंडी ले लेके आए हंव। लेकिन अतना साफ पताल तुमन कोनो करा नहीं पावा। हाँ ले चल ठीक हे, छांटा रे अच्छू बच्चू करिया। हाँ छांट लेवन भाई, छांट के लेवा गा। 2 किलो हवय, जत्ता ले जावा। अबे साले पताल वाला, दे 2 किलो पताल हमू मन ला। ओ पूरा तंबाकू गैंग। अबे ये छाले, तोर मुंह ला बंद रख। अबे साले पताल वाला, तोर कान नी सुनात हे का? 2 किलो पताल दे जल्दी हमन ला। आ यार, 2 किलो रहिस हे, तेला ये मन बिसात हे। ये मन ला मत दे, हमन ला दे भई गे। ये, अबे ये, चला उठाए का ले, भागा। देवा पताल ला हमन लेबो। साला कोन हस तैं रे? कचर कइया करत हस एकर आके। भागा बे साला हो, जावा तुमन बस स्टैंड में बिसाहा पताल। हमन काबर जाबो बे बस स्टैंड, हमू मन इचकला के लेबो। त ये जगह के का जतका पताल ला तो हमन लेथन, त तुमन का लाहा? तुमन नी लेवा, हमन लेबो, अउ जादा करिहा ना त लूट लेबो। अबे ये पताल वाला, चल जादा एती कचरा करिया मत कर। तोर जतका साग भाजी ला पताल के संग में डाल हमन के झोला म, पैसा वैसा भी नी मिले अउ। अबे ये तंबाकू गैंग, तुमन के जादा छोजात हे। आ यार, मोर करा पताल नी हे भाई, सिरा गे हे। जावन तुमन अंते ले लहा, ए करा दादागिरी काबर करत हा? अभी तो छिलपा हमन हा दादागिरी करत हन। चुपचाप हमन के बात ला मानव, जतका पताल ला दे देवा, नी तो पहलवानी गिरी करे के चालू करबो ना, तब तुमन ला अलगा अलगा के कचालबो। साला हो, अलगा के कचालबो का, कोन ला कथा रे? तुमन ला कहत हन साला हो। ले तो छू के बता दम हे ता। रुक रे साला, करिया पुर गे तोर, बहुत टाँय टाँय करत हस। अरे, अरे, तुमन किसे करत हा, तुमन किसे करत हा? ये दे देख ना यार भैया, ये साले पहलवानपुर के टुरा मन हा आके बिना मतलब के आघू आघू ले पताल के नाम से लड़ाई करत हे। हमन आ गेन आघू लेबो कके अउ छांट भी डारे हन। तभो ले साला मन हा हमन करा ले लूटबो कहत हे। अबे, काबर उसना करत हवे, काबर लड़ाई झगड़ा करत हे जगह? हाँ, त हमन ला पताल ला देहे बर कह दे, नहीं तो मारेच पीटे। हमर दई ह डुबकी बनात हे, ओकरे बर आज पताल ले आए रहेन। हाँ, त साला हो डुबकी ला आज मसलहा खा लेवा ना। पतलहा खाना का जरूरी छे? हमन काबर खाबो बे मसलहा? हमन तो पतलहाच खाबो डुबकी ला। हाँ, त जावा अंते बिसाहा, ए करा के पताल ला तो हमीच मन लेगबो। ये करा के पताल ला तो आज हमीच मन लेगबो, चाहे हमन ला तुमन के जगह लाश बिछाना पड़ जाए। आज ये करा के पताल ला तो हमन लेच के रबो, काबर कि ये करा के पताल हरे एकदम पतला छिलका अउ देसी। अरे यार तंबाकू गैंग, अगर तुमन ला लड़ाई होना छे, त ये करा झन होवा, WWE के रिंग में होवा। जे हा जीतही ना, ते हा ले जागा पताल ला, अउ मोर कोती ले आधा किलो धनिया मिर्चा भी फ्री। हाँ, हाँ, ठीक हे, हमन ला चैलेंज एक्सेप्ट हे। एमन ला पूछ रिंग म आही कि नहीं तेला WWE खेले बा। नी तो जत्ता पताल ला हमन धर के ले जाबो। अरे हाँ, हाँ, हमू मन ला चैलेंज एक्सेप्ट हे। कैसे रे अच्छू बच्चू? हाँ, हाँ, खेल लेबो। चला साला हो, तुमन ला रिंग में बताबो आज। फोकट पाक टुरा मन ला तुमन असने आलतू फालतू समझ ले हा का रे? हाँ, हाँ, चलन त रे। लेडीज एंड लेडास, आज एमेर होने जाथे WWE टमाटर चैंपियनशिप। ये हा होने वाला है टैग टीम मैच, जेमा जीतने वाला पार्टी ला मिलही 2 किलो पताल, आधा किलो धनिया मिर्चा, वो भी बिल्कुल फ्री। हाँ, पताल के पैसा लागी, पताल के पैसा लागी, धनिया मिर्चा बिल्कुल फ्री है। हाँ, हाँ, मतलब एक 2 किलो पताल के पैसा लागी, बाकी आधा किलो मोर कोती ले धनिया मिर्चा बिल्कुल फ्री है। त एक साइड हवे अच्छू बच्चू अउ करिया काका, अउ एती दूसरा साइड है हमर तंबाकू गैंग। त ज्यादा टाइम बर्बाद ना करते हुए चला मैच ला शुरू करथन। त चला रिंग में पहली कोन उतरहा, ते मन जल्दी जल्दी आवा। हमर कोती ले मैं जात हरे अच्छू। ए छाले करिया ला तो मैं पीछे। चला रेडी है ना दोनों कोई, मैच ला शुरू करवात हाँ। घंटी बजा रे पताल वाला। आई दई, पेट पिरात मोर। हे, हे, ये ले। एक नंबर, एक करिया, एक नंबर। करिया सब बता है। आई दई। ये ले साला। अबे टकलू, हाथ दे रे, हाथ दे रे, मैं अंदर आत हाँ। ये ले। अउ ये तंबाकू गैंग कर चुके हैं टैग। आ, साला करिया। आई दई। ए, तिहारे बे अच्छू। कतका लेके मारिस रे? आ जाओ, आ जाओ, अंदर में कोन हाथ हे, आ जावा। अउ रिंग में अच्छू प्रवेश कर चुके हैं। बहुत ही रोमांचक मैच होने वाला है। साला बोकरा डारी पुर गे तोर रे। ये ले रे, साला चिपरा खाया। ये ले रे। छोड़, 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 साला गोयल छोड़। अउ कचर करबे बेटा। ये ले रे। हाँ, जा बेटा सीधा रिंग के बाहर। ये ले। आ जा रे टकला तहूँ हाँ। मोला नी सकस दादू रे ते हाँ। छी साला गुटखा खाया तो मुंह कसना बस्सात हे। ये ले ता। छी साला एकर मुंह महके नी सकात मोला। चल निकल अब तहूँ ए जगह ले। आ जा रे तहूँ पीला चुंदी वाला, पुर गे तोरो। साला गुड़ाखू घिस्सा। ये ले। साला हमन ला सख्या तुमन रे। मार रे बच्चू, मार साले ला। अबे आवन बे तुमन भिड़ा रे, नहीं सका मैं टूरा ला मारे। हाँ, हाँ। आई भाई साला हो नहीं सका था, सबके सब भिड़ा था, रोंटी ले था। तै डरा मत बच्चू, हमू मन आथन। चल रे करिया। ए का, ए मन तो सब के सब उतर गे रिंग मा। अब देखथन आगे का होही, कोन से टीम जीतही तेला। ए का, छयो के छयो खिलाड़ी मन ढेर हो चुके हे। त ए मैच ला कोन जीतही समझ नहीं आथे। कोई भी काकरो ऊपर मा कवर करही, ओकर बाद ए मैच ला जीत सकत हे। ए गा टोपी मास्टर, ये ले धर मोर मनी इन the bank ला, अउ कैश कर एला। महू ए मैच मा शामिल होना चाहत हंव। ये पकड़ अउ कैश कर। हाँ, हाँ, ठीक हे, कैश करत हंव। लेडीज एंड जेंटलमैन, अब बारूद भी ये मैच मा शामिल हो चुके हे। जा बालू जा, जल्दी जल्दी जा, सब के सब थक गए हे रिंग मा। जय बजरंग बली। अबे बालू धामा ला मत मारबे रे, कोई ला नी छोड़ा मैं। साला हो पिकनिक जाबो कहा अउ मोला छोड़ दिया, लेकिन मैं तुमन ला नी छोड़ा। एक, दो, तीन। त संगी हो, ए मैच के विनर हे बारूद सरकार। त बारूद भाई, ए रहिस आप मन के इनाम, 2 किलो पताल अउ धनिया मिर्चा संग म अउ कछु कछु सब्जी। ये सब आप मन के लिए बिल्कुल फ्री हे। Thank you sir, thank you, thank you. लेकिन 2 किलो पताल के पैसा लागही यार। 2 किलो पताल के पैसा लेना हे, तें आ रिंग म मोर से मुकाबला कर। जीत जाबे त 2 किलो का, 4 किलो पताल के पैसा दहा। अब ना, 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 ले भाई, रहन दे। चल रे, एक ठा फोटो खींच। भैया अयोध्या सिंह राजपूत, खेमू साहू, गजानन साहू नरियाला से। प्रकाश कोठारी न्यू रायपुर। भैया आदर्श, केजऊराम, पल्लवी, खमनलाल चुरेंद्र, खेमन चुरेंद्र, राजिम चुरेंद्र, डालेश्वरी चुरेंद्र, सिरपाल से। डोमन। हरीश जोशी। देवी साहू। राकेश लसर, रोहित भास्कर, इंद्र कुमार, मिनी मांडले। राजीव और सुमित पाल। देवेंद्र मनहरे बेमेतरा से। ज्योति साहू दीदी बागबाहरा से। अभी तक जे मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, ते मन जल्दी से जल्दी वो सब्सक्राइब के बटन ला लकड़ी में कोचका चाहे हुर्रा, लेकिन सब्सक्राइब हो जाना चाहिए। मिलथन नया वीडियो में, जय जोहार।